सीजी श्रेया 5K vlog. संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन स्वस्थ मस्त हन संगवारी हो। अउ आज हरे 26 तारीख, अउ मैं ह तैयार हो चुके हव, अउ ये तैयार होवत हेबे, कपड़ा पहिनत हेबे, अउ हमन ह संगवारी हो जाए के लिए रेडी होगे हन, तैयार हो चुके हन, बैग पैक हो चुके हे। तो आप मन सोचत हो कि कहाँ जात हे अइसे करके, तो हमन जाथन संगवारी हो तरपोंगी। तो तरपोंगी एकर सेती जाथन, घूमे ल जाथन। प्रोग्राम हेबे रात में, डांस वाले, डांस प्रतियोगिता। तो फिर वहाँ जाथन संगवारी हो। ये है ना मोर हस्बैंड जी हा, यही बताही कि हमन काबर जाथन, अउ मतलब कि का वजह है जाए के हमेशा। जय जोहार संगवारी हो। तो हाँ, मोर भतीजा रहिथे सोंटू बिट्टू मन हा गणेश बैठारे हे, त हर साल रिकॉर्डिंग डांस करवाथे, तो हर साल मैं जाथंव। तो इधर ही अब मोर शादी हो गए, तो यहू ले जाथंव साथ में। बहुत अच्छा लगथे, मजा आथे वहाँ डांस देखे। हाँ, तेकर नाम से जाथन संगवारी हो मेनली। अउ तो फिर तैयार हो चुके हन, हाँ? मिलथन बाद। मिलथन बाद में संगवारी हो। तो पैक कर रहे हवं, ये दे, अब निकलबो। संगवारी हो, आप मन ला एक ठो चीज दिखाना चाहत हव, तो ये देख सकत ह, इंडिगो के एमा सील लगे हुए हेबे। तो एला एकर नाम से नहीं निकाले संगवारी हो, काबर कि ये ह बहुत यादगार से जुड़े हुए हे, मतलब बहुत अच्छा पल से जुड़े हुए हे ये सील ह, काबर कि हमन फर्स्ट टाइम शादी के बाद हमन ह घूमे बर गे रहे हन मनाली। तो सबसे पहले दिल्ली गे हन, तो रायपुर से दिल्ली तक के फ्लाइट में गे हन, एरोप्लेन में गे हन, तेकर नाम से तो एला नहीं निकाला संगवारी हो कभी भी। तो देखथन संगवारी हो, एमा अउ कतना कन सील लग पाथे। अउ मेहा कोशिश करूँ कि जतना भी सील एमा लगही, ओला नहीं निकालो। तो अउ भी बैग हे एमा ना संगवारी हो, तीन के सेट रहिस हे, तो फिर दो ठो सेट हे, दो ठो के सेट हेबे, तो उमन में लगे हेबे। तो फिर अच्छा लागत संगवारी हो, देखबे ना तो एकदम याद आ जाथे कि हमन घूमे ल गे रहेन, फ्लाइट में चढ़े रहेन, ऐसे वाला। तो चलो संगवारी हो, रेडी हो गए हन, तो चलो मिलथन। संगवारी हो, हमन जब भी बाहर जाथन ना, तो ना हमेशा ये ना मोर चप्पल ला धर लेथे, मतलब कि अपन साथ साथ काला पहिनी ऐसे कहिके, तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो मोला। मतलब कि हमेशा की हरे मोर चप्पल ला याद से अपने ही धरथे, अउ मैं नहीं धरंव, मैं बाकी सब सामान ला धरथंव। फिर गाड़ी में बैठे थे संगवारी हो, ट्राइपॉड ला भी पकड़े हवंव मैं दे। हाँ, रहा देवे नहीं। वो सैंडल तक है कि बतावत हे। तो चलो संगवारी हो। हाँ, न करत हो। तो बैठ गए हो। संगवारी हो, गांव से हमन ह निकलत हन अउ देख सकत हो, डेम ओती बर हे, थोड़ा चिकचिकावत होही धूप में। और ये मिस्टर ह गाड़ी चलावत हे हमर। तो फिर देखथन संगवारी हो, कतना कन रील बन पात हे। रील बनाए के कोशिश करत हूँ गाड़ी में बैठे बैठे। मोला ना सबसे ज्यादा रील ना बनाए के मन गाड़ी में बैठ के होथे, पता नहीं काबर। तो चलो बनाथन। अउ मैं आज मतलब कि मैं एक ठो रील डाले हूँ, तेला देख चुके हो कि नहीं, हाँ मेरी जान है वाला, तो कमेंट करो अगर देख रहे हो तो। तो चलो संगवारी हो, निकल चुके हैं, बाय बाय। तो संगवारी हो, हमन जैसे ही कुम्हारी से निकले हन, मतलब कि कुम्हारी में तो एकदम घाम हवय, अउ वहाँ एको कन पानी नहीं गिरे हे। अउ जैसे ही भिंभौरी आए हन, 5 किलोमीटर मुश्किल से ही, तो यहाँ एकदम पानी गिरे हे संगवारी हो, अउ पूरा डबरा मन यहाँ भरे हेबे। तो मतलब कुदरत हरे, कुदरत कुछ भी कर सकथे। अउ मैं बहुत बार ऐसे देखे हूँ कि आधा में पानी गिरत रहिथे, आधा में नहीं गिरत रहय। अउ मैं पानी ल ऐसे आवत भी देख चुके हूँ संगवारी हो, दो तीन बार से। एक बार रोड में भी देख चुके हूँ, एक बार नहर में, मतलब कि डेम में, डेम के ऊपर में पूरा ऐसे पानी आवत रहिस। जेन दिन हमर घर पूजा रहिस तेन दिन ऐसे पानी आवत रहिस हे, अउ हमन इतने भागत रहे हन, त अब्बड़ पानी गिरिस हे। तो चलो संगवारी हो, रास्ता दिखा देथंव आप मन ला। हाँ, ये नहीं गिरे आओ। तो संगवारी हो, हमन ह कहाँ पहुँचे हवन? नकटी पहुँच चुके हैं संगवारी हो। अउ एकदम ज्यादा अंधियार दे हेबे, बहुत ज्यादा अंधियार दे। तो हमर मोबाइल गिर जाही। एती ल देखावत हव, एती ल देख सकत हव, कतना अंधियार दे हवय, अब्बड़ पानी गिरे, अइसे लागत हे संगवारी हो। सेंचुरी ये मन जाथे देख। संगवारी हो, इतना पानी गिरत हे, इतना पानी गिरत हे, भारी पानी गिरत हे संगवारी हो। वइसने बताओ ना, आधा बीच में गिरथे, आधा बीच में नहीं गिरे करके। अउ बोलते बोलते कम हो गए, मतलब कि आगे साइड नहीं गिरत हे, बहुत कम हो गए, अइसे वाला कहा था। तो संगवारी हो, हमन ह जंगीरा पहुंचे हन ए दे, अउ इहें बिल्कुल भी पानी नहीं है संगवारी हो। अउ ना आप मन ला आगे थोड़ा जाके दिखाऊं, ओती अब्बड़ पानी गिरत होही, अउ ए गांव तो बिल्कुल भी पानी नहीं है, देख सकत हो पूरा रोड ला आप मन ह। अरे हो, आप मन ह लाइव देखो, एती पानी नहीं है, अउ देख सकत हो रोड में वो जगह पानी है बे, ये दे पूरा पानी आगे संगवारी हो अपने आप। रुक रुक के गिरत हे। मतलब रुक रुक के, कोई गांव गिरत, कोई गांव नहीं गिरत, ऐसे टाइप से है ना। अब एक गांव मलौद हरे संगवारी हो, तो यहाँ आप देखबे, अउ आगे में ना थोकन, अउ अब्बड़ पानी गिरी एकदम ज्यादा वाला, तो देख सकत हो आप मन, हाँ। तो संगवारी हो, आप मन ला बता रहे हो ना कि देखो आगे जाके कितना पानी गिरही करके, तो बैक कैमरा से आप मन ला दिखावत हव कितना पानी गिरत है। देख सकत हो संगवारी हो, कंटिन्यू वाइप होते हवय गाड़ी में, कार में। अउ यहाँ दे इतना पानी, अउ भाजपा रैली वाले मन ना संगवारी हो निकले हेबे बेचारा मन ह, लेकिन ओमन ह रुकत नहीं है, आते छ इतना पानी गिरा तब भी से। अउ देख सकत हो इतना पानी, बाप रे पानी। संगवारी हो, हमन तरपुंगी पहुंच चुके हन अउ आप मन ह बुआ से मिला। जय जोहार। तो संगवारी हो, अभी बुआ बस हे घर में, अउ दीदी ह आए नहीं है, वो ह अपन मइके गे हे, तो वो आवत होही, अउ ओकर से पहले मैं पहुंच चुके हूँ यहाँ। तो फिर वो आही ना, तो आप मन से मिलाहूँ जरूर से। तब तक के लिए व्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, हमन ह ऊपर आए हवन, अउ ये जगह गणेश भगवान बैठे हे, आप मन ला जरूर से दिखाहूँ। अउ ओती बर पूरा मंच बनत हेवय, त हमन ऊपर ले देखबो। संगवारी हो, दीदी आ चुके हे, ये हमर मन बर कुछ लाए हेवय, तो का लाए देखथन। तो ये ला हे, का बोलथे एला? आलू चाप, आलू चाप। तो आलू चाप खाथन संगवारी हो। संगवारी हो, सामने में ना गणेश भगवान बैठे, आप मन ला ऊपर से दिखा ही रहे हो। तो वही पंडाल में हमन ह पूजा करे बर जाथन, आरती होवत हे त। तो दीदी ह एदे हेवय अउ मेहा तो चलो दिखावत हंव आगे। कौखन पूजा कर रहे हो? रितु पढ़ाइया है। का हो, तुम पूछ रहे हो, मन शुरू करिस हे। तो मैं कहे, आरती आवत हो, आवा। कोनो नहीं, लकर लकर ओकर मन के काम है रे, भी है। तो संगवारी हो, तहान हमन ह ऊपर चढ़े हन भगवान के पूजा करे बर, पास से ऐसे ही। दादा रे। वो भी करके करे। तो संगवारी हो, सब झने मन मोर सब्सक्राइबर हरय, अउ मोला अभी पता चलिस हे जब मैं ह आए हों त थोड़ा अंधेला तेकर नाम से अलग दिखत कलर ह। तो आप मन कुछ बोलना चाहत हो? जय जोहार। चलो बताओ। ये आ रहे थे चाचा के साथ। तो बड़ी मम्मी बोलिस हे कि चाचा के वीडियो में देखा, इसे तो स्टार्ट करें देखे। अउ मन ह? बोला अभी ज्यादा दिन नहीं हुआ, अभी अभी देखे, स्टार्ट करें हम वीडियो पूरा टाइम। अच्छा, ठीक है। तो संगवारी हो, एकर मन से मिलके मोला बहुत अच्छा लगिस हे। तो चलो बाद में मिलते हैं। संगवारी हो, भैया भी आ चुके हे, त बुआ हा कुछ कुछ बोलहूँ कहाथे, त मैं बैक कैमरा कर देथों, तहान काय काय बोलही तेला सुनहू संगवारी हो आप मन हा। हमें गणेश बैठारे हे, त डांस होवत हे। हमर भतीजा बहु आए संगवारी हो देखे बर। तो संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो चुके हे, अउ हमन हा डांस प्रतियोगिता देखे बर जाए बर तैयार हो चुके हवन। तो देखथन कि छत के ऊपर से अच्छा दिखथे कि नहीं। अगर अच्छा दिखही तो छत से देखबो, अउ नहीं दिखही तो ओकर पास में जाके देखबो। तो संगवारी हो, आप मन बने रहो व्लॉग में। आज आर्यन, आर्यन राजा, गणेश। संगवारी हो, हमन देखे बर आ चुके हैं। लगता है रात भर सो नहीं पाई है। चल ठीक है, सोई भी कैसे होगी, रात भर परेशान जो थी मेरे लिए। मैं भागा था रात के अंधेरे में। किया होगा दाई, यही अंधरी कुइयां खुसर के का का कर रही थी? लबाड़ी, लबाड़ी, लबाड़ी। रोटी को तो तुम ही पोई हो, और वास तुम्हारा पारी है, इसलिए चूल्हा चौकी तो तूने ही बारी है। पुरस्कार अपने हाथों से दे दें, जोरदार ताली स्वागत करेंगे। खटिया लेके आ रहे हैं बीच में, कृपया जगह दें, राजू भाई से अनुरोध है। वर्मा जी, धर्मेंद्र वर्मा जी। चलिए। One, two, three, four. हम चिरागों की जाते हैं। शमा जिस आग में नुमाइश के लिए, उसी आग में तुम।